का गोरेलाल भाई आज बड़ी मुरझाल बैठली हो। मलकिनिया बर पूजा वाला मिठाइया ज्यादा का खिला देल को हा? अदूत का बर पूजा वाला मिठाई खाए भैंस मारा भाई। बर पूजा तो करे गला नहीं हार बहन के 4 दिन हो गला अभी तक लैले है ना। मार तोरी बहन के धायल दम बुरबा कहीं का हो बारवा है ही त नैहरवा मूर्तिया केरा पूजे गेलो है। Oh, no! ना ना बार तो ओकरो यहाँ भैंस मारा भाई गेलियल ने ससुरारिया से देखा लिया हाल दुआरिया पर तो है। दूत रे गोरका जैसन तू मोट माथा ही ने वैसन ठीक है औरतिया तोरा चूना लगावे था। अरे बाट बरिच के तो पूजा होवे करा है, असली पूजा होवा अपन पति के। बर पूजा के दिन अपन मेहरारू मरद के बिना हौ खौ के मिठाई खिलावाथिन, फल खिलावाथिन, दूध पिलावाथिन ताकि हमर पति के उम्र लंबा होवे। और तू रे सुम्हड़वा यहे ही त नैहरवा ऊ केकर उम्र लंबा करे थौ रे। आ दूर बहन के एक दिन पंखा डोला के खिला देते से लगा हमरा फिर गर्मी ना लगता। हमर तो औरतिया ना है तोर औरतिया हाव तब पंखा डोला के खिलेल को ने अब तो तोरा गर्मी ना लगता। हाँ खिलैते ना पंखा डोला के तोरे निन का हमर औरतिया के और के खिलैले चले था। तू तो मोट माथा ही मानो गाय घास भूसा खाते हमरा ही और दूध देते के और ही। मतलब कुछ समझा लियो ना। समाज में कौची अयतौ खाली 14 के जलमावे सोवा है। हमरा तो डाउट बुझाई था, हमरा लगा खाली तोरा पर थोपले जात हो प्रोडक्शन हुए तो कन्हू और से मानो मारा जाते यहाँ पर पूजी होते नैहर में। हट ऐसन बोला ही ना भैंस मारा भाई नैहर में ना हुआ कैसे बर पूजा। अच्छा रुक बाबा जा रहा लोरा सच पूछे ले या। ए बाबा जरा हिया वा हिया। का गोरेलाल जजमान का बात है बोला। गोड़ लगी बाबा। गोड़ लगी बाबा। अच्छा ये तो बतावा बर पूजा खाली ससुरारे में मनावल जा है नैहर में ना मनावल जा है। ई भैंस मारा हमरा बुरबाक बनैले है। ना ना जजमान ऐसन बात ना है। जे कन्या अपन नैहर में हथी ना तो उ बर पूजा वहीं मनावा थी अपन पति के वहीं बुलावा थी। और जे ससुरार में हथी उ तो अपन पति के साथ है हथी। ई तोरा से कौन कह दिलको कि मेहरारू खाली अपन ससुरारे में बर पूजा कर सका हथी। वो तो हमू जाने बाबा जे नैहर में रहे उ नैहर में मनावा, जे ससुराल में रहे उ ससुराल में मनावा, बाकी मनावा अपन पति के साथे ने। ऐ सुम्हड़वा देखा यहाँ एकर मेहारू गेले नैहर में बर पूजा करे और देखा 4 दिन से अइले ना। Oh, no! हाँ हो गोरेलाल सही बात है। हाँ बाबा हमरा से 2000 रुपया लेलका और काल के ने कि तोरा खातिर नया शर्ट पैंट गंजी जंघिया ले देबो से जाइतियो पूजा करे। पूजा करके ओने से अइबो ने तो तोहरा पंखा हक के मिठाई खिलाइबो से जाइतियो 5 बहनी। एकरी बहन के 4 दिन हो गला अभी तक हम आसे लगैले हिया कहिया अइता। हाँ त मुँह फाड़ले रहा मिठाई खाइला समाज गलन पंडित जी। हमरा तो लगा एकर शर्ट पैंट गंजी जंघिया के रोआव चढ़ा दिलका कहूँ 5 बहनी साहब में 10 दिन लगा है। Oh, no! अरे हाँ जजमान हो भी सका हो कोई गारंटी ना हो। अभी जुग जमाना बड़ी खराब चलत हो आजकल अपन से ज्यादा पराये के मान आदर होवे था। पता करा जजमान ससुराल के फोन नंबर ना हो फोन करके पूछा कि मलकिनी हुमे हथी कि कहीं आओ के रोपेड़ा खिलावे था तू। का बाबा तू मजाक करा ना महाराज तेने हमर 5-6 गो बाल बच्चा जी आबू केरा पेड़ा खिलैता। अब खिलावे करते तो खिलावे दे ओकरे ज्यादा पेड़ा होइए गेले ता कितना आदमी छापा मार ले चलते। अब तोहरे दिक्कत ना हो तो हमनी के का लगल है तो तू बोलैला तो हम चलियो अलियो चारे दा छूटा मेहरारू तो ऐसन खोजा थी छूटा चारेला। चलो जजमान जाए लो जरा सरपंच साहेब ही। सरपंच साहेब ही कौची है बाबा उनका ही केरो शादी ब्याह है का? ना ना शादी ब्याह ना है जजमान उनके नाती के मुड़ना करावेला है तो वही जरा दिन देखे ला बोलैल थी है। ठीक हो चला हियो। काहे माँ जी तोरा मन ना लगे थो हमर घरवा झोपड़ी के है से भार। अब रहे खातिर तोरा तो हम कोठा के मकान ना देबो लेकिन तोरा सेवा सत्कार में कोई कमी ना करबो तू टेंशन ना ला। नहीं नहीं बेटा ऐसे काहे बोला है मन लगते ना जितना इज्जत सम्मान इतना हमरा कहाँ मिलते उ लायक के हम हइयो नहीं जितना तनी मान सम्मान हमरा करत। ला चाहवा पिया एक ही बात या काहे ला बार बार बोला माँ जी बीतल बातिया गीत गावे से कोई फायदा हो। अब जहाँ आयल है तहाँ चुपचाप रहा अपन घर नियर जे बांतो से हमनी करवे करबो। वही बतिया तो हमहू सोचे थी बेटा कि देखते एगो चानी ते एगो बेटी है से तोरा कोई रिश्ता ना हलो तैयो अपना बना के माय बेटा के अपना घर ने रखल को, हमरा अपना माय बना के हमरा घर ने रखल के। ऐसन बदनसीब औरत हले कि बढ़िया माय तो ना बना लिए, सास एगो दादी भी न बन पैलिए। बेटा मरला के बाद ने भी अपना हो के तोनी के पराया कर देलियो, न दुख तकलीफ हमरा चलते तोनी के जले पड़ला। गड़ी तो हानि हमरा काम देते या भगवान हमरा अगला जन्म में पैदा करे तो बांझ बना के पैदा करिए, माय लायक कहाय लायक न रहलियो। चुप रह माँ जी, ये सब सोच सोच के अपने आप के दुखी नहीं कर। तोहर बेटा ऊपरे से देखे तो तातू तो का कताती कि कैसन बहू है कि अपन सास के ख्याल नहीं रखा। देखी यही चांदनी के घर है मम्मी। यही घरवा है रे, तब तो भीड़िए में घर खरीदा गेलै। अब तो शादी करे ले गाछते ने चांदनी, चारे डेक पर नया ससुराल हो जते ता कने है, चल चल ही ना मिलबे। कहने चांदनी घरे है कि नहीं? अच्छा रुक पूछाइयो छौड़ा से। ए बाबू हिया हिया। अरे अंकल आप इधर, ए मम्मी देखे ना अंकल आए हैं। अंकल कौन अंकल आइले है रे? अरे माँ जी आप। खुश रहा बेटी, आओ कहा सार समाचार? सब ठीक हो, आवा बैठा ने। आज इधर कैसे आला माँ जी? आइलियो इधरे बेटी, कुछ काम हले तो विकास कहल कि चांदनी के घर है तो सोचलियो कि ला मिलते चल जाइए। ई तो बहुत बढ़िया कैला माँ जी। विकास जी तो एक दो बार पहले भी आयल थी हमर घरे, तू पहली बार आइला है। लाओ सुमन नाश्ता पानी कराओ मम्मी जी के। ई तोहर मामी है तू चांदनी, प्रणाम करे थियो। ना मम्मी, अपन माई तो ना हथिन, लेकिन माई जैसन ही समझा। ना बहिन, हमनी चांदनी के वजह से ती हमनी आराम से रह रहली है, बेटी ना हो लक्ष्मी के रूप है। हाँ दीदी, हमरा चांदनी के बारे में विकास बतैलको बहुत कुछ। हमरा चांदनी के व्यवहार और विचार दोनों पसंद हो और चांदनी भी पसंद हो, इसीलिए तू चांदनी के माय दाखिल है। हम तोहरा से हाथ मांगे चाहिए चांदनी के विकास के खातिर, दोनों के शादी कर दा। हाँ जोग तो मिलबे कराथिन दीदी, अब चांदनी के ऊपर ना हो, अब तैयार हो तो तब ना। देखा चांदनी के तू अपन बेटी मानवे कर रहा ता बेटिया से कौची पूछा है? बाल बच्चा के शादी ब्याह ला माय बाप सोचा थी कि बाल बच्चा सोचा थी? देखा बहिन, माय बाप तो फैसला लेवे कर हथिन, मगर हम अपन जिंदगी ने कोई फैसला हम अपन सही ना ले लियो है, इसीलिए कि जे हमार बेटी का तो सही हो। तो बोल बेटी, लड़का पसंद है? पसंद तो है ये है मम्मी, लेकिन चांदनी एगो तोहरा शर्त बतैलको हाल, भुला गेल है? अरे हाँ हाँ, हमरा मालूम है बेटी कि चांदनी अपन गांव और घर छोड़ के दूसरा जगह ना जाए ले चाहा है। वही से देखा तोहरे गांव में एगो घर खरीदलियो, ओजा देखा पुलवा जगह एगो नया घर बने थे, वही देखे ले लिए है। सच में माँ जी घर खरीदे था हा, लेकिन ये तो बड़ी महंगा हो। तो महंगा रहो चाहे सस्ता, तोरी ही जीदे है लौता। अभी बयाना उआना दे दिलियो है, 6 महीना साल भर होते होते ही घर बन के तैयार होता, फिर तोहनी यही घर में रहिया। लेकिन अभी फिलहाल हम तोहनी के रिश्ता तय करे चाहिए। मतलब शादी ब्याह तो आगे पीछे होवे करते बेटी, लेकिन कहा ने दीदी कि कम से कम एखाने दोनों के छेका करवा दा ताकि रिश्ता पक्का रहता है, फिर घर द्वार बन के तैयार हो जाता तो दोनों दोनों से धूमधाम से शादी ब्याह करा लियल जाए। ये तो खुशी के बात है बहिन, लड़का लड़की दोनों तैयार है हथिन तो एक दिन दिन बैठा के छेका पेशकी के रस्म कर लेल जाए। तब देरी काहे ले कैले है दीदी, लगन है ये है तो हर गांव में पंडित ना है, तू बोलावा आज दिन उन बैठा ले छेका के का बेटा। आप तू जैसन सोच मम्मी, तोर माने है तो हम ना कहबा। ए मम्मी देखी पंडित जी जात हथुन। देखा भगवान के भी ही मंजूर हो, बड़ी यात्रा से पांडी जी भी मिल गेल थुन। ए बाबा इधर आवा इधर। कौची कहाँ बेटा बोल, आज बड़ी मनी तोरा ही मेहमान आयल हथु चांदनी, का बात है रे? गोड़ लगी बाबा, आवा बैठा पहले। जय हो, बोला जजमानी का काम है? ए बाबा एगो लड़का लड़की के छेका करवावे है, जरा बढ़िया दिन देख करके लगन बैठा दे है तो। तोहर कहाँ घर है जजमानी? तोहरा तो गाँव में पहली बार देखे थियो, कौन लड़का लड़की के छेका करवावे हो? हमार घर चांदो होलो बाबा, ये हमार बेटा हो, चांदनी बिटिया से शादी तय होले है, तो वही सोचे थी कि छेका करवा दे, अभी शादी ब्याह में टाइम लगता है 6 महीना साल भर। अच्छा, चांदनी बिटिया के शादी तोहरे लड़का से तय होले है, ये तो बड़ी खुशी के बात है। तो आए जजमानी छेका घर ही पर करवावा कि कहीं मंदिर में या होटल में? नहीं बाबा, हमनी गरीब आदमी, होटल ने कहाँ से हमनी से पार लगता है, जब इनखरा माने है तो घरे आके छेका पेशकी कर लेते। नहीं बाबा ऐसे काहे बोला है दीदी, जब चांदनी के पावे खातिर गांव में हम 25 लाख के घर खरीद सकाइए तो एक दिन खातिर होटल नहीं बुक कर सकाइए। तू दिन बैठावा बाबा, होटल के पूरा खर्चा हम देवे, लेकिन छेका तो पड़ते होटले में, शादी ब्याह बार बार होवा है। हाँ तो ठीक है, मौजी खर्चा उठावे ला कहते हथिन त कौची दिक्कत रहता, करे दा उनको शौखे है। तू धन्य है बेटी, बचपन से लेके आज तक जितना नेक दिल से तू गांव वालन के सेवा पानी कई ना और अपन पवित्र आचरण बना करके रखना, ओकरे नतीजा हो कि आज तोरा इतना धनवान और गुणवान सास मिलल तू है, जे अपन बेटा के और तोर खुशी खातिर कुछ भी करे ला तैयार हथू। ऐसे तोहर लाइकवा का करे हथू जजमानी? देखा बाबा, ज्यादा धनवान तो ऐसे हमहू ना हियो, लेकिन दिल के राजा जरूर हियो। ऐसे तो हमार बेटा अभी बेरोजगार हो, लेकिन डॉक्टर के पढ़ाई पढ़े थो, आ हमार नैहर में भाई ना हथू तो हमरो 2-4 बीघा जमीन वहाँ मिलले हल, तो वही जमीन बेच करके और कुछ जमीन ससुराल में ले लियो, यहाँ 25 लाख में घर ले थियो। तो जैसी हमार बेटा के डॉक्टरी के पढ़ाई खत्म होई तो यहाँ आके हॉस्पिटल खोलतो और वही हॉस्पिटल चलैतो और रहतो। और यही इरादा चांदनी के भी है कि हम शादी करके दूसरा गांव ना जिए, तो यहाँ घर होइए गेल थीन, दोनों रहता थी, हॉस्पिटल चलता थी। ई तो तोहर बहुत नेक विचार हो जजमानी, तू ई गांव में अस्पताल जरूर खोलिए बाबू, काहे कि तोहर और चांदनी बिटिया के विचार मिला हो। हमार चांदनी बिटिया भी गाँव में बचपन से लेके आज तक के सेवा भाव से लोग के हर काम में मदद करते अले है। Oh, no! हाँ बौआ, हमार नानी के सपना हमार मम्मी पूरा करके तो हम अपन मम्मी के सपना पूरा नहीं करवाए, पढ़ाइया पूरा होवे दा ना, ओकर बाद में कुछ सोचिए, तू अपन कमा कर ने। हाँ बाबा, हमार तो माँ दयालु है, ये हल कहा है भी हाल थी कि हमार बेटा तो ना हा, लेकिन अपन बेटा से बढ़ के तोरा माना ही है। हमार दुआरी पर कैसनो भी जोगी फकीर भीख मांगा आ जा हले और बिना खियले ना जाए दे हले, आ ऊपरे से 150 दे के चलावा हले। लेकिन का कहियो बाबा, हमार माँ के दामा के बीमारी हलो, एक दिन ऐसा खोखी उपाटलो कि खोखते खोखते मार गेलो। जहिए से हम प्राण ठान ले लियो कि आज के बाद कोई बूढ़ा बूढ़ी दामा के बीमारी से नहीं मार देवे। हाँ, अपन बेटा के डॉक्टरी के पढ़ाई पढ़ावे थियो, डॉक्टरी के पढ़ाई खत्म होई तो यहाँ हॉस्पिटल खोलतो और सब बूढ़ा बूढ़ी के फ्री इलाज करतो। अच्छा, अब भगवान के कृपा होते तो तोहरो लड़का तोहर सपना पूरा करिए देता थी। देखा जजमानी, अगर यही लगन में छेका करावे ले चाहा हा तो अब ज़्यादा दिन लगन नहीं बचे थो, 2-4 दिन और हो। अगर जल्दबाजी में करवा तो अगले रविवार के शुभ मुहूर्त बना हो तहने छेका कर ला, न तो फिर 4 महीना बाद हो तो। नहीं बाबा, हम तो जल्दीबाजी में ही है, आज का तल तो आज ही कर लेती है, लेकिन कहते हैं कि शुभ मुहूर्त एतवार के एतवारे के करवे। हाँ तो ठीक है हो, रविवार के रिंग सेरेमनी कर ला। अब तू ही न बतावा कि कौन होटल में करवाहा, दिन में रखवाहा कि रात में? दिन में ठीक रहा तो दीदी कि रात में? बोला तो हनिए। अदूत दीदी, दिना दिनिये ठीक रहा तो रातिया के कौन जैतो। हाँ तो ठीक है, एतवार के दिन धराइए गेलो तो दिना दिनी चल आई है, आ जे भी गाँव घर के आवेल कहतो से सबके ले लिया है, खर्चा के टेंशन मत लिहा, आ जे भी होटल ठीक करबो चांदनी के फोन करके कह देबो। चल त ठीक हो जजमानी, जा तू अपन तैयारी कर, व्यवस्था तो सब तोहरे न करे लो हो, ये सब तो खाली जीवे न करता थू। आ तोहर बिल कितना होले बाबा? छेकवा दिन भी जरा आजिया है एखनी के साथे, हम दूसर पांडी जी ना खोजे जीवो। छोड़ा न जजमानी, दक्षिणा कोची देवा है, जब तू चांदनी बिटिया के खुशी के लिए इतना खर्चा कर सकला है तो हम 1-2 दिन फ्री में काम नहीं कर सका है। जा, हमरा पैसा नहीं चाहिए, हम फ्री में छेका भी करवा देबो। प्रणाम सरपंच साहेब। प्रणाम सरपंच साहेब। प्रणाम प्रणाम, आओ बैठ। का बाबू कुछ काम है? नहीं तोहरा से तो काम कुछ ना है सरपंच साहेब। दीपक भैया घरे ना हथिन, उनके से काम हला। कौची काम हलो रे? ई घड़ी तो घरे ना हो, कन केने निकललो है। देखा सरपंच साहेब, तोहरा कहो ना त तू कहवा कि पहले हमरा बदनाम कराना, अब हमर बेटवा के बदनाम करे लगना है। वो हमरा से 10,000 रुपया लेलको, कहलको कि तोर कॉलोनी पास करा देबो, और पूरा गांव के फोटो उटो खिंचा के चल गए है। हमारा अभी तक फोटो न खिंचैले है। मन वो ठीक काम करा हो, और फोन करे से फोन वो न उठावा हो। हाँ तोरा भला के तोरो से 10,000 रुपया ठग लेलको हो। देखा सरपंच साहेब, अब बुरा लागो चाहे भला, लेकिन तोहर बेटा तोहरो से बड़ा दलाल हो गलो है। उ घड़ी जब कोलानिया के फोटो होवे थले त हमरो से 10,000 रुपया ले लेलको और कहलको कि तोर पास करा देबो। त हमर तो लिस्टवा में नामा नहीं अइले न फोटो होले, त हम तो सोच बोल दिली कि छोड़ हटाओ, अब नहीं होले तो 5 साल बाद न कुछ होता है से हमर पैसवा दे दे। तब फिर 2-4 दिन बाद अलो हमरा जगह और कहे लगलो कि तोर फोटो ना होला हो। से देखी ब्लॉकवा में कैंप लगे था, से फोटो उटो घिंचा के फार्म उरम भर के कहलको कि ब्लॉकवा में जमा कर दिया, फिर से तोर घरे तो सर्वे करे। से देखी 2-2.5 महीना से ऊपर हो गलो, कोई खोज खबर न करे लो आज ला। से ठीक कराओ ई सब हो। लेकिन हम बाजिया के तो कोलानिया पास होले श्रीपान साहेब, हमरो तो दीपाके भी करालथिन हाल। ए खानी के कहने काहे न होला, वही ला तो पूछे आवाथिन घरवा, और दीपक भैया घरे रहबे न करथिन। ओकरा भी फोन कराई तो खाली बेड़ले रहथिन कि हो जीतो हो जीतो। आए हो जहिया तू पैसा देहानी कि ना देहानी से हमरा से पूछ के देहानी। अब कम्मा ना निकलो तो तोरहानी हमरा जगह न है। जो जरा पैसा देना है सेरा से समझ, हम कुछ न जाना यो। हाँ त ठीक हो, कल चल के तोहर बेटवा के मुँह कान फुला दो तो एक्शन न लेवा। हाँ फिर ना कहिया कि ऐसे काहे कर था बाबू। हम जानत नहीं हली तोरहनी के नियतिया, बेटवा केकरा से कितना कितना लेलको से तोरहनी के नहीं कहलको होत। हमरा बुद्धि सिखावा ही, सब दिन बेईमानी करते नहीं तेहू घोड़ जो। चल चल रे, एकरी बहन के मिल जाए कहीं छौड़ा, मार के मुँह कान नहीं फुला दिली तो काहेला सरपंचे में फूल के बर रहा। मनो ई सबन थाइए न बोला हथी रे, बेटवा केरा से का लेल के ना लेल के से हमरा हिसाब देवे आवा है। अरे तो तोर कैसे कम हो गले, खाने के काहे न करवा दे रे। आदू सरपंच साहब जाए दाने खाने के कुछ ना करता थीन, बहन के यहाँ खाली पा दाथिन की दीपाकवा के सामने गाड़ियों बोला है खानी के ना। लेकिन हमरो डाउट होवा है रे, कहीं न कहीं जरूर फ्रॉड करा है। मनो बताओ तो, हम 15 साल से सरपंच छियै से आज तक कुछ न कर पैलिए। 6 महीना बाहर का रहले औरत के लेके से कितना पैसा कमा लेलके। से कभी ले है 4 व्हीलर तो कभी बुलेट ले है। देखी हाले में 1 लाख के आईफोन मोबाइल लेलके, तो शंका होवे न करता है। तू जरूर कुछ जाना है, बताओ हमरा। Oh, no. ना सरपंच साहब, जहाँ तक हमारा जानकारी हो वहाँ तक तो फ्रॉड काम नहीं करो। अरे यही समय पास 10,000 कमा ले आओ का केरो कॉलोनी के नाम पर पैसा उठा लेलको, तो केरो राशन कार्ड के नाम पर पैसा उठा लेतो, तो केरो आधार कार्ड के नाम पर पैसा उठा लेतो, तो केरो का तो जमीन के रसीद कटा दे ओकरा पर उठा लेतो। यही समय कमा है आओ का वो कहीं लूटे जा है। साला तोरानी बुद्धि सिखाए में हमरा, ये सब काम में इतना पैसा बचा है। ऐसा रहता तो 15 साल से हम यही सब करे थे। अबला तो 4-5 गो जेसीबी और 10 गो ट्रक ना खड़ा कर लेती हाल। तोरानी जरूर कोई न कोई 2 नंबर के काम करे थो मई। अभियो से सुधार जो बाबू, और बाबू साहब के तोरानी समझा ले। तोरानी इतना हमार क्रेडिटे खराब कर देना है ने कि लगा अभी चुनावों न जीत पेबे। ना सरपंच साहब ऐसे काहे सोचा, तो हर दबदबा रहले है और रहते भी, टेंशन काहे लेता, चुनाव आवे दहाने तब ने ठीक हो चला यूं। कहाँ गेलाल माय, दोनों माय बेटा आवा बैठा पानी उनी पी लिया त जइहा। हाँ लाओ लावे ने 1-2 गिलास पी ले बड़की, इतने गर्मी की रोडवा पर से ही आते थे लगा कि गास्ती मारे था। एका गेलुअल बोध गया होटल बुक करे, एतवार के विकासवा के छेका हा, तोरो का दहियो आवे पड़ता। विकास जी के छेका है? हाँ जी विकास, कहना शादी लग गेलो जी हमरा कल है ना। अदूत हमरो कोई प्लान ना हले भाभी, ई अचानक से डेट रखवा देलथी मम्मी छेका के। छेका उका के तो उ अलग बात है जी, लेकिन कहनो हमरा कल लहा कि हमरा शादी सेट होई था त लड़किया के अपने से देखला है जी कैसन हथुन कि सब मम्मी से ठीक ठाक कैलथुन है। तोरे कैसन तो सहेली लगा हो बड़की, तोरे गांव के तो हाव लड़की आई ही तो अपने से पसंद कैल कोई, हमका जबरदस्ती करे थिया। हमर सहेली है, हमर सहेली कुमार में एगो चांदनी तो है जी, ओकरे से करे था का। हाँ जी चांदनी है तू। अच्छा मन मरखा, एकर मतलब तोहनी के बीच बीच में मिलजुल होवल करल है ना। ओती घड़ी हमरा ही ना लाल माय चांदनी जे सत्यनारायण भगवान के कथवा करैलियो है, वही घड़ी अखनी में मिला जुली हो गई है। तो हमरा पता ना लो कि अखनी शादी ब्याह के भी बात करे थी, हमरा तो आज पता चल रहा। तो लड़की तो ठीक है ये माय, विकास जी के पसंद है ये है चांदनी। हमरो हाले पता चललो है बड़की, गेल हलियो गया कोटवा में ने तो खानी सब मिलल थू शिकारिया मोड़ पर, तो हमरा विकासवे पार्ची करल को चांदनी सबसे। तो चांदनी का तो एगो शर्त रख दिल कलेरा से बियाह करे खातिर, तो ये हमरा कहनो कहल के हाइये ना जानतियल तबला शादी ब्याह कहने ना कर देती है। हाँ मैं वाह चांदनी से तो बात करवे के लिए विकास जी के शादी के बारे में, तो ओती घड़ी भी वही शर्त कहला है कि हम शादी करके दूसर के गांव में ना जीवो, अगर हमरा से शादी करेला हो तो हमरे गांव में जमीन लाओ, जमीन लेकर के घर बनावा, तब हम तोरा से शादी करबो। तो हमरा ऐसा बातिया कहनो कह ना ना बड़की, हमरा ऐसा बातिया कहते तब ने कि हाँ हम एगो लड़की के पसंद करैयो ओकरा से शादी करे चाहैया, तो हमरा ऐसा बातिया हाले पता चल। तो ओकरे शर्त के मुकाबिल ओकरे गांव में 25 लाख के घर खरीदलियो ही, तो ओकरा बनावे में साल भर 6 महीना टाइम लगतो ने, जब तक छेकवा करा दे ताकि लड़किया कन्हू बहकाओ ना। Oh, no. ना ना बहके के तो कोई सवाले ना है माँ जी, ऐसे लड़की बहुत सुशील और संस्कारी हो, ऐसे तू ठीक है सोचे था छेकवा करवा दो तब विकास जी के आवे जाए के रास्ता तो बन जाता है। हाँ बहन के तू तो आवी, तोर तो शादी ब्याह सब हो लगा, तो कहाँ दीना भैया रोज ससुरारे जात हूँ? रोज ना जाती लेकिन रास्ता बना रहा है तो सोचे ना ना पड़े जी, ई का लुधियाना हथी, लुधियाना सब हथी तो जाती कि ना जाती। हाँ तो ठीक है, कहाँ है सब दिन दिना के राखी ने लोधिया ने खाली भात रोटी खाही ने, हाँ काहे कहिया पोता पोती खिलावे के तो हनी मौका दे माही। चल चल लगे माँ, ई बहन के ऐसा ही नौटंकी करत रहतो। ठीक है जाइयो बड़की, जरा तैयार रही एतवारवा के छेकवा में जाइला। हाँ मैं चलबे ना, एक दिन से हमर देवरबे हो जाती, एक दिन से हमर सहेलिये हो जा, तैयो ना जेबे, जा जाके तैयारी करा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरुनाध्वजा मंगलम पूर्णिकच्छा मंगलाय तनोहरि तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु च सखा तमेव तमेव विद्याधरोणम तमेव तमेव सर्वम मम देव देव। माथा पर जल छीट लो बाबू, और मम्मी पापा का नाम ले लेना। माता के नाम चनेश्वरी देवी, पिता के नाम चनेसर महतो। आगे बढ़ा बाबा। आओ आगे कहाँ बढ़िए बाबू, एने जागा है वहीं बैठा ना आराम से, कोई दिक्कत होए तो का। इहू पंडित अठ मांगरे है, आगे बढ़ावे के मतलब हम उन्हें घसा के ना कहे थियो बाबा, कहे थियो कि बहुत गर्मी हो जल्दी करा। ज़्यादा जल्दी में है तो फिर दूसर पंडित बुला ले बाबू, हमार काम ऐसी हुआ हो, अगर हम बढ़िया से विधि व्यवहार नहीं करे हो तो छेका होला के बाद भी शादी टूट सका हो, फिर ओकर रिक्स हम नहीं लेबो। अच्छा अच्छा अपने करावन बाबा, अरे इतना कहा तला थी का पानी बरसत है। खिड़कियानी खिड़कियानी मम्मी मोरने रखतिन लाल, खिड़कियानी खिड़कियानी मम्मी मोरने रखतिन लाल, किया किया बीका से बाबू के चढ़ा है तिलक लाल, किया किया बीका से बाबू के चढ़ा है तिलक लाल, जया हो कन्हैया बरवाला खबारी लाल। ले मैया माथवा पर जलवा छीट और लड़की के हाथ लड़का के हाथ में थमाइए। आज खुशी का बेला है, छेका छेकी का खेला है, पल भर की ये मेला है, फिर जीवन भर का झमेला है, स्वाहा। काहे जजमान बैठा ने जी, तो उठल कहाँ जाता था, यहाँ लड़का के बाप के रहना जरूरी है था। हाँ महाराज तने बैठे बैठे गोटा टाए लगले, अपन काम आगे बढ़ावा ने, मानो बैठल है तभी लड़का के बाप का है भाई, और खड़ा हो तो का लड़का के मौसा हो जी भाई। का भाई साहेब बैठल पार ना लगे थो, इतना खा खा के मोटा काहे लगेला है, एकदम ढौसा बैंगनियन फूल गेला है, हमरा तो लगा हो कि सब खानवा तू ही खा जा, ऐसी देश में भूख मरिए छैले है। कहवा काहे ने सरपंच साहब, तोरे पैक्स वाला गोमा चलो सब हम ही खा जाइयो, तोन खाली हवा पी के रहा है। ओम छेका शुरू कराय नमा, दूल्हा के नाम विकासाय नमा, दूल्हा के माय चनेश्वरी देवी, दूल्हा के बाप चनेसराय नमा। दुल्हन बेचारी अनाथ है, लेकिन गांव वालों के साथ है। घबराने की ना कोई बात है, चढ़ाओ जिसको जितना औकात है। चलिए जजमान, कन्या के तरफ से जो जो लोग आए हैं दूल्हा को तिलक चढ़ाइए। आंगना में तिलक देवन बैठे ना जाने ताके टुकुर टुकुर। आंगना में तिलक देवन बैठे ना जाने ताके टुकुर टुकुर। मोचिया में बांध देबो दुगो कबूतर बोले घुटुर घुटुर। मोचिया में बांध देबो दुगो कबूतर बोले घुटुर घुटुर। चलिए अब वर वधू खड़ा होइए और लड़का जो भी उपहार लेकर के आया है कन्या के लिए, अंगूठी या कंगन, वो कन्या को पहनाइए। कोची के अंगूठी लाला जी विकास, सोना के हो कि चांदी के हो जी? अब हम कहने गेलिए भाभी, मम्मी अपने से खरीद के आती है। सोना के दे चाहे चांदी के दे, देते अपन पुतोहिए के ना कि दूसरा के देता है। प्योर सोना है बड़की, तूहू ऐसा सोचा ही ने मनो पुताहिया गरीब है तोरा डुप्लीकेटवा दे के ठग देबा। ए समधिन जरा भांजा काम, लड़किया अनाथ है ते का हुआ कल है, पूरा गांव ओकरा साथ है और पूरा गांव के बेटी है। तोहरा तो ऐसा ही सोना चांदी से तोल देवो, एकदम लंगे बुच्चा समझा का सरपंच साहब 2-4-10 लाख तिलकवा देला है, खाली बेटी का है सो भाई। ये तुम्हारा बड़ापन है कि गरीब के बेटी का अपना ले थी हो। अब बस कीजिए, बहुत ज्यादा हो रहा है। देखिए मम्मी जी, आप ही जिद किए थे तो हम शादी के लिए तैयार हुए। इसका मतलब ये नहीं कि आप हमको गरीबी पर मजाक उड़ाइएगा। इसलिए करना है तो करिए शादी, तो जाइए यहाँ से। ए माँ, तुहानी ऐसे आकर बकर कौची करे लगना ही गे। हमनी दोनों एक दूसरे से प्यार कर रही है, तब प्यार में औकात कहाँ से आ गए? देखा समधिन, अभी तो छेके न करे था। छेका में तो दूल्हा के फर्ज बनाए कि लड़की के कंगन या अंगूठी अपना तरफ से दिल जा है, लेकिन तोहरा शादी में कोई डिमांड होता अब ये बता दा, हमनी सब गांव वाला मिल के तोहर मांग पूरा करबो। हाँ हाँ जरूर देवा, पूरा गांव मिल के एगो बेटी के बियाह न करा सके है। हाँ सरपंच साहेब, जे डिमांड होते से पूरा करवा, काहे ना हमर 2 कट्ठा बिक जाए। बेचारी चांदनी मुसीबत में इतना हमर काम दिल के है, एकर खुशी खातिर इतनो न कर सकहिया। कितना तोहार डिमांड हो माजी, बोला ने, तोहार हर डिमांड के हम पूरा करबो अकेले, काहे के चांदनी हमर बहन है। लंगा बुचा समझा का, टूल टैक्स पर 1 बीघा जमीन है, जानवे की 4 कट्ठा ना रहता है। चुप रह गे चांदनी, तू अनाथ ना आएंगे। देख तो तोरा खातिर कितना भाई खड़ा हो गेल तू। देखा बाबू, हमरा ही कुछ के कामी ना है, हमरा कुछ ना चाहिए। हम अपन बेटा के खुशी के खातिर हम शादी करे थियो, लेकिन तोहानी अपन बेटी या बहन के कुछ खुशी से देवे ले चाह हा त हम एकरा में माना ना कर सकइयो। चला तब झमेले खत्म हो गए। तू कुछ लेवे ले चाहवे न कर रहा तो खानी अपन खुशी से जे देता थी से देता थी। चल बाबू तू अंगूठी पहनाओ मैया के। ओम फट फट फटकार आय नमः, रिश्ता आया उधर आय नमः, ससुर जी बोले दामाद पढ़ा है, मम्मी बोली हाँ जी रील्स बनाए नमः। कन्या सुंदर वर है न्यारा, दोनों का चक्कर इंस्टा द्वारा, पंडित जी बोले सच्चा प्रेम है, मामा बोले पहले नौकरी धारा। मंगल भवन या मंगलहारी, लड़का निकला पबजी खिलाड़ी, लड़की को अंगूठी डाल के बोला अब तुम मेरी हो नारी स्वाहा। आज हुआ है छेका प्यारा, लड़का बन गया घर का दुलारा, अभी तो केवल अंगूठी पहना है, शादी में होगा खर्चा सारा स्वाहा। ओम प्रेमाय नमः, छेका करवाए नमः, खर्चा सुन के पिताजी घबराए नमः, हलवाई बैंड और डीजे का बिल देख कर के फूफा जी बेहोशाए नमः स्वाहा। चलिए छेका का कार्यक्रम खत्म हुआ, अब सब लोग खाना वाना खाइए और अपने अपने घर को पधारिए। चलिए सब डाइनिंग हॉल में खाना तैयार है, कोई भी बिना खाइले नहीं जाइएगा। चल बेटा। चलो चांदनी, आइए आप लोग सब चलिए। चल चले ना बेटा, यहीं से खा के चल जी, घरे कौची खाला बनाइबे।